सुन ना, सुन ना, हमन ला एक आध किलो गुंजी देबे का? हैं? नी देस, नी देस। अउ पैसा में? छतराय के पहिली टोर डारे वो दाई, कइसे मोला छोड़ डारे वो। त जय जोहार संगवारी हो, बिहना के राम राम और स्वागत है आप सबके मोर चैनल लोकेश्वरी सेन ब्लॉग वीडियो में। कैसे हो आप सब, कमेंट में बताहू संगवारी हो। हमर बिहनिया अभी होइस, हम अभी उठे हन अउ आ गे हन छत में घाम तापे बर। आप सब भी तापत हो सुबह सुबह। और एती मेरी प्रिय नानी जी चाउर को निमार रही है धीरे धीरे, देखो कैसे निमारथे। बहू, ए बहू। क्या निमारत हन? रांधे खाए ला टुकुर टुकुर देख देख के निमारथे संगवारी हो। देखो एकदम भाई। देखे हो ना अभी, इसने निमारथे। तेरा आँखी दिख जथे संगवारी हो, एकदम तेज एकदम। निकलत वो जुआ। अब्बड़ तो खजुवावत हे। वह काली गिरिस हे चार पाँच ठन। कहाँ है? गऊ। यहाँ का हो? कोजन दाई कहाँ? मुन्ना नी जुआड़ी। बहुत जुआड़ी संगवारी हो या। हमन ना मगर छोटे से खेती करेन संगवारी हो, देखो ये दे। ए टूटहा धमेला में धनिया बोए हन। और ये छोटे से धमेला में, ये भी ब्लैक कलर के ही, एमे मेथी हेवे। मतलब ऐसे है कि हमर साग खाए बर हो जाथे नया। लेकिन धनिया ल ना हमर माँ एकदम घना छीट दे रही संगवारी हो, त एह ना एकदम जल्दी ग्रो नहीं कर पात हे, बढ़त नहीं है, अतकी कतकी बढ़ावे नया। ये वो देवता, ये कैसे नहीं, अब वही दाना बोए, वही सब बोए, तेकर सेती मरत होई। नहीं मरत हो, पानी नहीं पाए ना तब मर जाथे। दाना। ये हमर तुलसी चौरा संगवारी हो रे। महादेव, ये हमर तुलसी चौरा, ये हमर छत के व्यू। अउ ओदे पुर्रू हरे, जिका घर मछरी के खेती होथे। एमन दिन अउ रात दोनों तीनों भाई बहिनी मछरी ल राखथे। आत रे पुर्रू, आत रे। वहीं बड़े पर्रा में भर देते जा तो सब ला। आत रे पुर्रू। वो वाले बड़े सुक्खा वाले आना। पड़े ना, ओमा सब ला भर दे, अवेला एक ठन में। तोर नाम बता। हाँ, वही कर। बता ना रे, तोर नाम बता ना। खड़े रहना। ये तोतरा है संगवारी हो बहुत। देख गिर जाबे। तोतरा नंबर 1। न रे, कुछ तो बोलो, मुंह तो खोलो। सुन ना, सुन ना, हमन ला एक आध किलो गुंजी देबे का? हैं? नी देस, नी देस। अउ पैसा में? दिमाग तो एकरे करे संगवारी हो। के पैसा किलो देथो बता? 200। आय? 200 रुपया। 200 रुपया? त हमन तो कंगली हो जाबो रे, 200 म अगर भूंजी खाबो त। हैं? हमारा घर पूरा लुटा जाएगा, बेचा जाएगा, 200 रुपया किलो अगर भूंजी खाएंगे तो। पड़ोसी न रंता सस्ता मस्ता म दे देबे। हैं? कितना सियाना है संगवारी हो, देखो ये दे, दो जगह भूंजी कुढ़ाए वही दे, अउ ओकर बहिनी वही दे। त संगवारी हो, नहा खोर के हो गेन तैयार। अभी निकालत हँव खाना हमर दोनों झन नतनीन बूढ़ी बर। ए दे, गरम गरम भात बनाए हँव ना। मोर नानी अभी भी नहीं खाँव कहत रहिस संगवारी हो, त ना अभी भी ओकर ए दे चाउर के पसरा पड़िच हे। अउ हमर धान हे संगवारी हो रे, मटकी कन होए हमर धान हे ए साल के। ओकर पसरा अभी भी बगरेच हे। मैं कथों टाइम हो जाही ददा, खा लेते हैं, ओकर बाद कमात रबे कहिके। एदे निकालत हों, फिर खाबो। हमर तो आज प्रोग्राम हे संगवारी हो, तो मैं प्रोग्राम में चले जाहूँ एक आध घंटा बाद। अभी अउ ना 12 बज चुके हेवे, 12:30 भी होल जात हेवे, अभी नहीं खांव बोलत रहिस अभी भी हो, लेकिन मैं कथों खा ले अइसे करके। आज हमर घर बने हे संगवारी हो भांटा अउ चुचुटिया के सब्जी। ये तो देखो, अउ खट्टा ला तो मोर माँ ह नहीं खाए, हमन मैं अउ नानी भाई बस खाथन। अउ पता नहीं माँ ह रात कन के सब्जी में खाइसे कि अपन बर कुछ बना रहिस ते, पता नहीं। ओकर दवाई वगैरह चलत ना, तो फिर ओहा नहीं खाए। तोला दोत नहीं हे सब्जी ला? आए? अरे सब्जी ल दोत नहीं हे, धामा कथे। सब्जी ल दोत नहीं वो। आए? साग ला देवत नहीं, चुचुटिया भांटा ला। हाँ, ठीक हे। मोर नानी स्ट्रांग हो गई संगवारी हो, पहली ना खट्टा वट्टा उतना नहीं खात रहिस हेवे, लेकिन अब सब सब्जी खाथे, सब चल जाथे। तो ठीक है, आप सब बने रहो, मिलथन थोड़ा देर बाद। तो संगवारी हो, खाना वाना खा के ना अभी मैं थोड़ा से फोन चलात रहे हूँ। अब फोन चलात रहे हूँ ना, तो एक ठो मतलब सॉन्ग सामने आइस हे, तो ऐसे रील स्क्रॉल करते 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 एक ठो रील आइस, जेन अभी गीत आए हवे, आरू साहू गाए हे। ओ मैं सुना ना, तो मोला बहुत अच्छा लगिस संगवारी हो, कहीं न कहीं एक मार्मिक गीत हवे, जेमे कुछ अच्छा बात छुपे, ओला आप मन अभी सुने भी हो। तो मैं अभी ओला बजा के ना, गा के कोशिश करत रहूँ, मोला एकदम मन लगिस सुनते ही ना, मतलब ओला गुनगुनाओ कइसे मन लगिस। और थोड़ा सा हारमोनियम में प्रैक्टिस करके देखेंव, तो आप मन ला सुनाना चाहत हूँ, आप सब कमेंट करके बताओ कइसे लगिस हे। त्रुटि हो सकथे तो ओला ध्यान मत दू। महू तो तोर कोरा के दाई, नानकुन डोहरो फुलवा। महू तो तोर कोरा के दाई, नानकुन डोहरो। छतराए के पहिली टोर डारे वो दाई, कइसे मोला छोड़ डारे वो। छतराए के पहिली टोर डारे वो दाई, कइसे मोला छोड़ डारे वो। महू तो तोर कोरा के दाई, नानकुन डोहरो फुलवा। महू तो तोर कोरा के दाई, नानकुन डोहरो फुलवा। ये गाना बहुत अच्छा है संगवारी हो। एला आप मन ह अगर आरू साहू के जो सॉन्ग है ओला सर्च करके देखो तो असली कहानी एकर पीछे जो है ना वो आप ला पता चलही। मतलब बहुत अच्छा लगिस और मैं है ना तुरंत ही वो गाना ल देखते ही सर्च करके देखेंव और देखते ही बहुत अच्छा लगिस और मोला लगिस एला गुनगुना दो, गा लो करके। काबर जब से ओला सुने ना मोर माइंड में वही सॉन्ग गुंजात हवे। तो कइसे लगिस आप सब कमेंट करके बताओ। थोड़ा सा मिस्टेक होइस ओकर बर क्षमा प्रार्थी हूँ। फिर हमर मन के आज प्रोग्राम घलो रहिस संगवारी हो, त हमन चले प्रोग्राम में, वो जोन रहिस हे धमधा धरमपुरा में।